क्या बना साग? साग सूग किमे ना बनाया। को मेरी आसंग थी ना अर को बात ना। सीत सात भी कोनी बैठी, पाणी घाल। तो मैं डोली ठाए हांडूंगी के? अपनी ल्याया कर टाइम सिर। 1 बज रहे, देखिए, सबेर पहले आया हो। जै तन्ने इतना ही ख्याल है तो टूक भी खाणे हैं। ए बेटी, पहली तो वा पंचायत हो री थी, खेत में था, पंचायत में बैठ गया, फिर आण के डांगर बांधण लाग गया, कई बार लागी घेर में ही। फिर रोटी भी पंचायत में ही खा लेते, के जरूरी था आड़े आणा? ए बेटी, गाम की पंचायत हो, उसमें भी जाणा पड़ै है, भाईचारे की भी जरूरत पड़्या करै, सबके सुख दुख में काम आणा पड़ै है। आज तक किसे के काम आया है? कोई ढंग सिर की पंचायत में फैसला करया है? तन्ने सारी उम्र सबके घर ही पाड़े हैं। ए बेटी, पंचायत तो फैसले बढ़िया करै है, पर आजकल के बाळक मानते तो कोनी। पर छोड़ ऊं बात नै तै, ले, यो पाणी ले जा अर थोड़ी लासी ल्या। यो पाणी तन्ने लाग रह्या है, इसमें छाए भी थी, पर तन्ने खाणी कोन्या, तन्ने खाणा पाणी है। और एक काम करे, तन्ने पाणी ही दूंगी, चिंता कात करे है। ले पकड़े। के? बस ए। के, तमन्ना, बूढ़ा आदमी बेटी, न्यू रोटी थोड़ी खाई जावे। भगवान, हद हो रही है तेरे आगे तो। अरे इतना इतना चिलत्तर कौन करया करे? जा ये तू, जा ना खाणे तो। ए ले खा लूंगा। टाल कर दिए, खाए ये कित खा खा उड़ै। बहुत फैसले करे है, कोई ना कोई तो टूक दे ही देगा। या बहू भी सारी हाण छो में रह जा है, अर मैं इसने बेटी बेटी करे जा हूँ। कोई ना, बाळक सै। चल, सुनीता ने बुझूंगा, उसने पो राखी होंगी, मैं खा लूंगा। आरजू, ए आरजू। क्या हो गया माँ? काम कर लिया घर का? हाँ, कर लिया। फिर क्या करे थी भीतर? किमे ना, नहा के गई थी, बस आराम ही करूँ थी। मतलब बस एक पोण खाण का ए काम हो है के? अक टिक्कड़ पाथ लिए और खा लिए, हैं? ये देख, चूल्हा का क्या हाल हो रहा है, क्यूकर काई लागी पड़ी है। लुगाई का काम हो घर ने संगवाणा, लीपा पोती करणा। हाँ माँ, काम हो है लुगाई का, लेकिन मींह बरसण लाग रहा, इसा में पोत के के करूँ? इब मींह बरसा है, यो घाम लिकड़ रहा। माँ, इब्बे तो घाम लिकड़ा है, चौमासा लग गया, के मौसम का भरोसा हो है। और मैं लीप भी देंदी, इतना आलसेड़ा कर रखा है थमने, लाकड़ियां ती ने ठाण कोना देंदी, कड़े लीपूं, जगह सै भी। अच्छा, इब यो आलसेड़ा भी मैं ठाऊंगी, इन्हें ठा के कोड़ ने धर दे। और चमासे लागे हैं तो क्या हो गया? ये चूल्हा ने कति किंडम करेगी के? माँ, चूल्हा है तो है, इतना छो में आण की के बात सै? जे कोई और गलती हुई तो मन्ने बता दियो। ना, गलती के तेरे पे हुई है? न्यू कर, ईंट लेकर म्हारा सिर फोड़ दे तू। माँ, हाथ में दर्द हुआ, हाथ छोड़ो मेरा। दर्द तो मेरे भी होवे है, जब न्यू बेरा लागे ना तू किम्मे ना ल्या री और खून पीने लाग रही हमारा। माँ, चूल्हे से किम्मे ल्याण का के मतलब होया? न्यू तो बताओ मन्ने एक बार। इतनी सूधी बनकर ना दिखावे, तन्ने सारी बातां का बेरा है, मैं के कहूँ हूँ। अगर बात चूल्हा लीपण की है ना माँ, तो मैं आज लीप दूंगी। थम कहो तो मैं दिन में तो 10 बार लीप दूंगी, लेकिन वो ल्याण ल्याण की बात है ना, बार बार ना करया करो। जो आ लिया वो आ लिया, इब रोज नीचा दिखाए तो के हुआ है? ये बात सुणन की तो तू आदत गेर ले, किमे ना ल्या री ना, सारी उम्र सुणनी पड़ेंगी तन्ने। अर रही काम की बात, यो तो तन्ने करणा ही पड़ेगा, चाहे हंस के कर और चाहे रो के कर। जिस आदमी ने सुनाण की आदत पड़ जाए ना माँ, उसका चाहे कितना ही भोभा भर दो, वो तो सुनावेगा। घणी जुबान ना लड़ावे, जो काम कही है ना वो कर ले। तड़के ही नहा धो के कमरे में बड़ जा है मेम साहब, जणु के बाबू टाटा बिड़ला है। ठीक सै, ले आऊं। ठीक है, बिना कही कोई काम नहीं करे। किसा माथा पकड़ रही, क्यों रोण लाग रही है, क्या हो गया? ते और ते तेज रोवे है, के बात सै, बात कोनी बतावे? त्योहार के दिन कौन रोया करे? मैं रोऊं हूँ मेरे कर्मां ने, जो इस घर में ब्याह के आगी। कर्मां ने इसी के गोली मार दी, न्यू बता एक बार, किसने के कही तेरे तै? खुद तो तड़के पहला निकल के चला जा है। अड़े पीछे ते चाहे मन्ने कोई किम्मे सुनाओ, किसा ही सलूक करो, कोई मतलब ना है। के कहा है? कोई किम्मे सुना दे? किसने के कही है? न्यू बता बस एक बार। जीण तो धाप लिया दिखा कोई। तेरा बाप। बाप? बाप ने तेरे तै किम्मे कही है? कसर भी छोड़े है वो? मैं सारा सामान लेकर आई, एक एक डिमांड पूरी करी, अर फिर भी मन्ने सुनाओ हो, जलील करो हो, क्या खातर? अरे तो फिर सुनाओ क्यों है? और उसका क्या हक बने तेरे तै सुनाने का? आज रोटी ढंग की कोन्या फूक दी, आज सब्जी ढंग की कोन्या फूक दी, बर्तन ढंग के कोनी धोवे, कपड़े लत्ते, मैं काम कोई ढंग का ही ना करती के? मुंह में जुबान कोनी ठीक सै, सुनाया कर, सीधी कह्या कर, अपना आप बना ले, अपना आप खा ले। नहीं अच्छी लगती तुम्हारे हाथ की। सुसरा कम अर अपना बाप ज्यादा समझूं, ज्यांतै किमे भी कोनी कहूँ इस तरह, अर वो इस बात का फायदा ठाण लाग रहे हैं। वो तो कोनी समझदा तन्नै बेटी, हैं? वो तो नौकर समझै है, या अच्छी चीज कोनी, या बुरी चीज सै, या नू सै, नू सै, के बात है? जै भगवान मन्नै सासू दे दे तो ये दिन ना देखणे पड़े, देख के देखणा पड़ रहा है मन्नै। तू चुप हो जा, तू चुप हो जा, मैं देखूंगा अपने। इसा के वो लाड साहब हो गया, अब क्यों मारै हो? तू ना रोया करे। रहण दे तू, किमे भी कोनी कहंदा अपने बाबू आगे, तेरी भी बोलती तू मेरा छो ना ठुआवै, मैं इब्बे धरती उलट पुलट कर दूंगा, बताऊं हूँ। ना देख, आप पूछ लियो, जै बाबू नै और किमे चाहिए, कोई सामान, कोई टूम, रुपया, धेली, किमे भी चाहिए ना, तो बता देगा, मुंह फोड़ के ना, मैं ल्या दूंगी मेरे घर तै। क्यों बता देगा, क्यों तू ल्या देगी? काल हो तो कह देगा, छाज ल्याणी है, छाज ल्या देगी। किसी बात करो हो, छाज के ल्याई जाया करे। इससे बढ़िया तो मेरी जान ही मांग ले, वा ही दे दूंगी मैं। यही जान मंगवा बुढ़ला ने, कि मैं कौन सा पा दिखा उसके, घर ते दूंगा काढ, फिर हांडै जा धक्के खांदा। घर ते तो मैं काढ राखी हूँ, देखिए क्यूकर पड़ी हूँ आड़े। तू पागल थी। भीतर ना बड़ जाऊं, खुद पड़या है भीतर जाके। तुरंत मेरे तो भीतर पड़या है। मेरे धोरै फोन करणा था ना जब्बे, रोला मचा रहा था जब्बे मेरे धोरै बताणी थी। और उसनै मैं बताऊंगा बुढ़ला नै इब्बे। ना तो कर ले बात, मेरा नाम ना ले क्याहें भी चीज में। तेरा नाम तो कतई भी कोनी आवै, ठीक सै, अर ना तो उड़ै आ जाइए, मैं अपना आप देख लूंगा उसनै कि आज तक हाल हो रहा वो। चलो रोटी घाल के दूं थारी। चल, तू तो रोटी घाल, मैं एक बार उसनै देख लूं। हाँ। करड़ा काम हो रहा भाई। सुणै के? ताड़ै क्यों बैठी है? खड़ी हो। कड़ै बैठूं, जड़ै मेरी जगह उठै बैठूं ना। तेरी जगह, तेरी जगह इस घर में सै, आड़ै बैठने की जगह कोन्या। मेरी जगह इस घर के दरवाजा पर, और कित्ते कोन्या। कौन कहा है तन्नै? हैं? क्यों इसा बावला सोच्या करै सै? मैं सही सोचूं हूँ यार, मैं कितनी कोशिश कर लूँ इस घर नै अपना बनाण की, लेकिन थारी माँ है ना, मन्नै कदे ना अपनावै, अर ना मन्नै कदे अपनी बहू मानै। हमेशा बस यो ही ताना, यो ना करया, वो ना करया, यो ना ल्याई। देख। मेरी भी जिंदगी है, मन्नै भी दुख होवै है। तेरी जिंदगी सै, माँ की तो घणी गई अर थोड़ी रह रही है, ठीक सै। इब तू किमे उल्टा बोल देगी तो भी जात जाएगी अर तेरी भी जात जाएगी। मैं उल्टा ना बोलती अर ना मैं चाहती कि मैं उनकी बेइज्जती करूं। माँ है, पर करूं के? माँ मन्नै मजबूर करण लागी। मन्नै बेरा सै, माँ तन्नै दुखी करै है, पर करया के जा माँ का, माँ का समझाण का कोई फायदा कोनी। माँ तो कितना ही समझा ले, न्यू कहा करै, बूढ़ा नै समझावै अर बाड़ में गेरै। वो घी आली बात बन रही है माँ में तो। मैं समझूं थारी सारी बात, लेकिन मेरी भी तो फीलिंग्स किसे नै समझणी चाहिए ना। अरे, अगर एक गरीब बाप अपनी बेटी नै किसे ढंग का घर में दे, तो वो न्यू ही देता होगा, उसकी बेटी नै दुख ना हो, ना कि न्यू उसकी बेटी नै रोज जलील करेंगे सासरा आले। देख स्याणी, जलील मैं तो करदा कोनी तन्नै। Our new कहा करै, पत्नी खातर पति अच्छा होणा चाहिए, सासू ससुरे किसे हों, चल जाए जिंदगी उसकी तो। लेकिन जब घर में सारी हाण धोरै सासू रहंदी हो ना, तो धणी तै ज्यादा उसकी बात महसूस होण लाग जाए। छोड़ो, थारी आसंग सै कोन्या? मेरी आसंग कोनी, दवाई लेके आया था, अब फिर जाणा डॉक्टर। चलो, आराम कर लो तो थोड़ी देर। ग्लूकोज लगवाऊंगा एक बार। कोई बात ना, आ जाओ। पर माँ की ने बात दिल पर ना लिया करते, कोई बात नहीं। कोशिश तो घणी ही करूँ हूँ, थारी माँ की बात दिल पे ना लूँ, पर मेरी भी तो इतनी उम्र कोन्या ना, अक मैं उम्र तै ज्यादा बड़प्पन दिखाऊं, मन्नै भी महसूस हो सारी बात। किसी बैठी है चिड़िया ऊपर बीट करण लाग रही, सब किमे गैल लाग लिया के, हैं? कती न्यू ना देख। बाबू। सुमड़। तुम पीछे क्यां तै बैठे हो? भाई, बैठे हो छाया में, उड़ै बैठूंगा तो और किमे बात सुणनी पड़े बेटा बिना काम की। के हो गया? किसने के कह दी बाबू? अरे वो तमन्ना ने। तमन्ना ने के? तमन्ना ने के कह दी? भाई, या बहू तो दहेज के लिए आई, न्यू मान ले, कति मारने कर राखे हैं। अरे रोटियां की थाली हाथ में देखी अर उल्टी खोस लेगी। भूखा बैठा हूँ काल का। तो बाबू, रही दहेज की बात, तन्ने ये चाहिए था, बोले गाड़ी लूंगा, घोड़े लूंगा, इब गाड़ी घोड़े लेगा तो नुए से देंगे बाबू ये तो। बाबू, रही बात भूखे की, तो मेरे तै कह देंदे, सुनीता तै कह दो, अर हम दे दे रोटी, तम भी अड़ा के बैठे हो गैल ने। भाई, सुनीता उड़ै ठीक कोनी, ठीक है? तो बाबू, मेरे तै बता देंदे, तम बाट देख ल्यो, अर आ जांदी। किसने बता दे, वहाँ भी इतना कह दे, वो तो आप बहू की मेर ठा के खड़ा हो जा है। अर मन्नै कौन सा दहेज नया ले लिया भाई, दुनिया ले सै, अर छोरा लाग रहा सै, हैं? जा तो मन्नै तो कह दी। तो बाबू, लाग रहा है तो इब अगली तो करेगी एक्टिंग। ना रे। थारी बुआ बोड़िया भी कही थी मेरे ते ये बात, बोली तमन्ना किमे काम ना करती घर का। जिद्दे तो कहूँ हूँ, दहेज ले आई तो इसका मतलब घर कोनी बसाओ के आपका, हैं? दहेज ले आई है तो उसका काम आओगा। अरे कौन सा म्हारे काम आ हो दहेज? इन्हें खातर तो करया होगा मन्ने, इन्हें खातर बेहुदा होया। कोई ना, तम एक काम करो, चालो मैं रोटी घलवाऊँ, रोटी खा लो, बना राखी। अरे भाई, उरे लिया ना, उड़े जाऊंगा और बिना काम में दो चार बात सुननी पड़ेगी। ठीक से बाबू, ले आऊँ, मैं तो कस्सी लेण आया था, उल्टा खेत में जाऊंगा। पहले रोटी ले दूँ थारी। लिया भाई, पूरा। ठीक से, ले आऊँ बाबू। बता, दहेज आला बुलाना भी हमने ही से। अरे माँ बाप कौन दहेज बरता है? बरता तू लादेगी। माँ बाप ने तो बेहुदा होना है मांग के, ना मांगदा ठीक रहंदा, सुसरे कमावे और खावे। अगला तो दहेज भी मांग लिया और अपने टूकां में भी टोटा कर लिया। ले शाना। ले आई चा, कई बार ला दी। बनान लग गई थी। बनान लग। बहू तो किमे करे ना। पर करे क्यों कोन, सारा काम करे से, पर बहू ते याद आया, उसके बेचारे क्यों गेली पड़ी रहे से बहू के? और के कह से तन्ने? क्या मैं गेल पड़ ली रे? अरे मैं घर में रहूं सूं, मन्ने सारा बेरा से, मैं ना कहूं ना, तो तू ना सोचिए मन्ने बेरा कोनी। फिर तन्ने बात का भी बेरा होगा। क्यां ते गेल पड़ी रहूं, बुझे क्यों है? मन्ने तेरी बात का ही बेरा से, तेरे एक के बात रही जा से, अक बहू किमे ल्याई कोनी, किमे ल्याई कोनी। अरे अगले ब्योंत कोन था, जिसा था उसा दे दिया। सारा तो तेरा घर का काम करे, मुंह में उसका बोल कोनी, फिर भी तू उसका गेल पड़ी रहे है। तो क्या झूठी गेल पड़ी रहूं हूँ? दुनिया की बहू देख ले के के ल्यावे है। अरे या खाली हाथ आण बड़ी, के दिखाऊं दुनिया ने? और रही काम की बात, काम तो मैं आप भी कर लूँ, जै किमे ले आवे तो। इब किमे ल्या भी ना रही, काम तो या ही करेगी। अरे तो फिर के हो गया, ना ले आई तो? एक बात बता, और लोग के देखे से? लोग तो कुआं में पड़ेंगे, तू कुआं में पड़ेगी? हाँ, पड़ जाएंगी गेल। हाँ, पड़ जाएंगी। दुनिया की ढाल चालना चाहिए। रे दिमाग ना ठीक कर ले, आजकल सपत्ती बहू किसे किसे ने मिले से, जो आप ही ना रोटी देण लायक से, टेम पर चाह देण लायक से। लोगां की बहू देख ले, बाट देखी जा से, अक कद बहू रोटी दे, अरे धक्के मारे से। तो एहसान कर रही के म्हारे ती रोटी दे तो? हाथ पां चालना ही बे म्हारे, रोटी आप भी बना सकूं, जै ना देगी तो। अरे तन्ने नू बताई से, तेरे शरीफ बहू आगी, और जा आ जा ना थोड़ी चंडाल, तो तू तो चू भी कोन करा रे। तन्ने इतनी मेर क्यां ते आवे है इसकी? अरे मेर, अगली सब किमे छोड़ के आ रही से, तो अपना भरोसा रही होगी, और आप ही इसने दुत्कारांगे, इसने सेधांगे, तो बेचारी कड़े जागी या? तो या के देश ते न्यारा छोड़ के आ रही अपने घर बार ने, या तो दुनिया की रीत है, बेटी तो जावेगी दूसरे घर में। अरे बेटी तो जावे से, फिर अपना भी फर्ज से, उसने सुथरी ढाल राखना, उसने सेधना नहीं। फिर ना तेरे समझ में कोनी आवे या बात। तो क्या मैं भुंडी ढाल रह है? दाऊ नहाई धोई सेठानिया की तरिया रहे है। तो इसमें तेरी ये बड़ाई से। अरे बालक आंगन में खड़्या सुथरा लागे, इसमें के बुरी बात से बता? हाँ तो कड़े है बड़ाई, तन्ने तो दे दी ना बुराई। अक इने भुंडी ढाल राखूं हूँ। अरे भुंडी ढाल कोनी, मैं तो नू कहूं सूं, इसने तू कदे किमे कहे, कदे किमे कहे, उसके गेल पड़ी रह, गेल ना पड़े स्याणी, मैं तन्ने या बात बताऊं सूं। देख स्याणा, यो है लुगाइयां का मामला, अर इसमें तन्ने बीच में बोलण की कती जरूरत नहीं है। मैं देखूंगी मन्ने के करना है अर के नहीं। अरे मैं सुथरी ढाल रो तो क्यां ने बोलूं था, अरे मैं तो स्याणी नू कहूं सूं, बस सुथरी ढाल रो और अपना घर बसाए राख, बस या ए कहूं मैं, और घणी कहंदा भी ना। मन्ने तो घणे घर उजाड़ दिए, इब ती वाए बसा रही है, है ना? मैं नू कहूं सूं उल्टी लेके पड़ेगी बात ने। हाँ तो फिर क्यों कहवे है तू मन्ने? अरे तो घर में रहेंगे तो कही भी जागी, इब के बता आंख फोड़ ली मेरी। तो मेरा दिमाग चल रहा है के? अक मैं उल्टी बोलूंगी उसने और किमे करूंगी? मन्ने भी बेरा है, के कहनी है अर के नहीं। स्याणी कहण के घणे तरीके हो से समझाण के, प्यार ते भी बता सके, कोई काम नहीं करया हो, कोई उल्टा सुल्टा बालक पर काम हो जा। तू इसने इतनी सिर पे ना बैठावे, मैं आप देख लूंगी। या चा पीनी हो तो पी ले। अरे पीऊं सूं चा तो पीण दे जिद ने। भाई यो तेली रामायण खत्म कोनी हो। आ गए? आ गया, जाऊंगा खेत में उल्टा रोटी खा के। इब के रह गया खेत में? अब पानी लागण लाग रहा है। मैं नू कहूं था, ले रोटी घाल दे बाबू की, पीछे बैठे दे आऊंगा। बाबू की? के बात, तमन्ना ना, ना दी? बेरा नहीं, मैं गया था पीछे, ले भाई मैं तो काल का किम्मे ना खा रहा। तमन्ना ने सुना दी होगी बाबू ते, जद घर ने भी ना आंदा। काल की रोटी ना खा रखी बाबू ने, और एक बार भी मेरे ते बताई कोना, कम से कम बता तो दे। बापू तो, बापू ने बोल्या तू घर ने ना थी। फिर जा रही हूँ कि तोड़ ना, रसोई तो ओड़ै है, रसोई ने थोड़ी लेके जा रही हूँ गैल। और रही तमन्ना की बात, तो बाबू ते दो रोटी ना दे सकती के वा? के बेरा के जी में तमन्ना का तो। हाँ, धन लेके आ रही है ना, काम क्यों करेगी? इब धन इतना लेके आई तो एक नौकर और ले आंदी, आगा आगा काम तो कर देंदा। तो धन ए तो ले आई है, नू बता दे, धन तो देश लेके आओगे, इब दो रोटी बनाने में भी जोर पड़े के उसके इतना? अर तू कर ले तमन्ना तै बात, तेरी मान ले तो मैं तो बात करदा सोणा ना लागू। मैं के बात कर लूं, उसने कोनी बेरा हुंदा के अक घर में के काम होवे है। अगर रोटी भी ना पो सकती, सब्जी की कह दे तो नू कहेगी, "सब्जी मन्ने बनानी कोनी आती," तो के करेगी या? बेरा ना, कही थी भले अमित तै कही, वो अमित और बापू के सर पर चढ़ गया, वो आप उसकी बड़ हो रहा है, सारी उसकी मान रहा है। हाँ, उसने तो दिखा है ना, वो तो खावा है ना, उसे की कमाई खाण लग रहा है ना। तो मन्ने ना बेरा, घर का काम मैं भी ना करूं, मेरा के ब्याह रखा के काम है? धन लाई तो खुद बरतण लाग रही है। तो नू कुकर पार पड़ेगी नहीं बात, वा एक तो है इसी, तू और इसी हो जा, फिर हमने टूक ना मिलेंगे। तो मैं अपना घर ना चली जाऊंगी, बता दी है। के जेठ जी तै बात करके ना न्यारे हो जाओ, न्यारी पड़ के तो फिर तो रोटी पोवेगी। कोन्या पोवे, फिर भी वा बाई बात, बापू अपने इसी राणा है, तो इस तै बढ़िया तू ही पो लिया। तो कम से कम नू तो हो जाएगा, अक ले बापू म्हारे कानी है, हमने देनी है रोटी। इब बापू भूखा पड़ा रहा आधी बार तो, नू देखा के वा देगी रोटी, के वा देगी रोटी। वा तो महारानी बनावे कोन्या। ठीक सै, मैं करूंगा अमित तै बात, अगर मानेगा तो। मन्ने तो ना लागदा वा क्यों मानेगा किसी की। जबान कितनी फुड़वा लो चाहे, बराबर की जबान फुड़ेगी, नू भी ना देखती कि ले देवर जेठ है, कि तेरा सुसरा है, कि कोई कहनिया कोन्या ना फिर। असल में तो बात तो या है ना फिर। तू कोई नहीं, रोटी तो घाल दे, दे आऊंगा बापू की। मैं तो बनाऊंगी, इब मैं घर का काम करूं, घेर का काम करूं, एक के हूं मैं। कोई ना, मैं कर लूंगा बात, मेरे पे क्यों मन्ने तो कोई नू ना कहता अक ले बैठ जा, दो घड़ी आराम कर ले, बस 24 घंटा पड़ी रह, कोई भी नू ना कहता उसने आके ना। एक तो रोटी एक कह देवाऊं जी ना, इस ते कह दी भी ना हो। हम फंस गए बीच में। ना बेटी, तू क्यां दुखी होया करे? वा रही तेरी दुरानी, आप कर लेगी। माँ, मैं तो सागी दुखी कोनी हूँ, पर के करूँ, कति नासड़ियां में दम ल्या रखा है मेरे तो। तो तू सुना दिया कर ने, इतना धन हमने क्यां खातर दिया था? वाही तो मैं कहूँ हूँ, जब ना ए मेरा काम करना था, मेरा कह्या मानना था और मन्ने ही जो नौकरानी बना कर राखनी थी, तो धन की टाल कर देते कि कोई गरीब घर की लियाते, जरूरी थी अमीर घर ते ले जानी छोरी? और फिर एक बात बता, काम करने ने कै आदमी है? एक तेरा सुसरा है, तीन तम आदमी हो, हैं? बटेऊ जा ए रहा है बेचारा। और वा रही महारानी, उस तै तो काम की कहंदा कोनी, और मेरे तै कह दे है। तू सुना दिया कर आच्छी ढाल, ठीक है? न्यू मेरे बाप ने न्यूए धन ना दिया था, अक माड़ा काम करूंगी। माँ, मैं तो घणी ही कहूँ हूँ, पर कोई माने जब ना। मैं तो थारा बटेऊ ने भी कह दी छूं, अक अपना बाप ने समझा ले, वो भी घणा ही कहवे है, पर फिर ना बूढ़ा क्यों ढीठ हो रहा है। घणे दुखी करते हो तो ले तेरे बाबू ने घालूं। ना, ना, बाबू ने तो क्यां ने घाले है, मैं आपे संभाल लूंगी, इतना तो तने बता रखा है। हाँ, ठीक सै, इन्ना आडे हाथा ले ले, न्यू ना मानना ये। सुन माँ, इन्ने मरण मारण की धमकी दे दूं के? कह दे, कहण में के जा है? और दूसरी तलाक की दे दूं, मेरे बाप के घरां जाके बैठ जाऊंगा, नहीं तीन दो पाँच करी तो। ए, तू क्यां ने तो तलाक की देवे, और क्यां ने मरण की धमकी दे? इनने कह दे, दहेज का केस कर दूं थारे पे। हाँ, इतना धन दे रखा है, सारी लिस्ट धरी है इब्बी, के के दे रखा है। सही कहे है माँ, या बात तो मेरा दिमाग में ही ना आई, इब देख के करूँ। हाँ, ये धमकी दे इनने, जब काबू में आओगे ये। ठीक सै माँ, और तो दाऊ बढ़िया ना सब? हाँ बेटी, आड़े तो सारे ठीक। ठीक है बेटी, मैं फेर करूँ हूँ, हैं? ठीक सै माँ। क्या हो गया रे? क्यों आज है ना, उरला खटका तो मंदी भी हो जाए माँ, कर सका तो। तो के बात होगी? माँ, बात तो किम्मे कोन्या हुई, जो तू बात करण लाग रही उस हिसाब ते तो अगली का तलाक दवाने ने तय हो रही, धमकी तय दवाने लाग रही। तै एक बात बता मन्ने, इसका से नासां में लठ राखे। आ तेरी छोरी ने कोई किम्मे कह दे काम की, तो तै उन्हें सिखाण लाग रही सै। तो के गलत कहूँ बेटा? तन्ने भी बेरा है, आरजू कुछ ना लेकर आ रही। अरे काम तो उसने करना पड़ेगा घर का। और रही बात मेरी बेटी की, उसने मैं दुखी क्यूकर देख लूंगी? फिर उसने सब कुछ दे रखा है, तो लिस्ट बना के धर रखी माँ, वा उल्टा उल्टा मांगेगी उन पे। उल्टा क्यों मांगूंगी? फिर? मेरी बेटी ने दुखी क्यूकर कर देंगे? उनका घर ठोक रखा है ठाडा। शर्म कर ले, बेशर्माई ना पकड़े। आज दे रखा, तेरी छोरी दे रखा है, सासू ससुरा तै कोन दे रखा, ठीक सै तने? हाँ तो बरते तो उनके घर में जा है, कौन सा के ना बरतता भाई? तन्ने क्यों दिया था तेरा धन वो, हैं? तेरी छोरी सुखी रहे, इसके मारी, हैं? छोरी दे दिया, बात खत्म। तेरा के हक सै उस पे? अक के सासू ससुरा का हक सै उस पे? तो यही बात तो मैं समझाऊं हूँ, इतना धन दिए पाछे भी छोरी ने दुखी कर रहे हैं। वा दुखी धन देण तै कोनी हो रही, हैं? तेरे कर्मां तै हो रही है, तेरी शिक्षा तै दुखी हो रही है। यदि वा शिक्षा मान ले सासू ससुरा की, तो वा सुख पावे। आ तो तेरी शिक्षा ले है ना, तो दुखी बण ला रही है, तब बहू ने दुखी करण ला रही है, आ तेरी छोरी का घर उजाड़न ला रही है। सासू तो सही ना, और रांडा मलंग दुखी कर रहा है छोरी ने, उसका के हक बना है सुसरा होके छोरी ती किमे कहण का? माँ, हक तो सारा बने सै, ठीक सै, तो मानना तो, तै मानना कोनी दे। बात या सै, पड़ोस की भी सासू सासू हो ना, वो सासू ही लाग्या करे, चाचे ताऊआं की भी। रे तू रहण दे नै, मन्नै तो बेरा है, तू क्यां तै कहवै है, तन्नै आ रही है अपणी बन्नो की मेर। मन्नै बन्नो की भी मेर आवै है, अर मेरी भाण की मेर आवै है, अर मेर तेरी भी आवै माँ। मन्नै इसा लागै है, तै भीतर नहीं पावै बैठी, मैं तन्नै कहूँ समझ जा, आराम तै रह जा, बढ़िया रहेगी। मैं क्यों भीतर पाऊंगी बैठी? भीतर जाऊं तो इब ना जाए लियो। सारी रिकॉर्डिंग तेरी देख, इसमें करा के जो बात करा थी, हैं? सब तो सुनाण लग गया। तेरी के जात रहेगी माँ? तै खुद बता, तेरी छोरी के शिक्षा देता है? तो अपनी बेटी गेल भी ना बतलाऊं इब? ये चीज नहीं बतला कर, समझदारी की बात बतला, बतलानी है। तू अपना काम कर ले। आया है चौधरी बन के, माँ नै समझाण। ओड जोड नहीं हो गया, माँ नै ही पाळ्या होगा। आड़े गेर के बाय देंगे। कती नहीं सुनाई करते मजदूर भी। टूट जाए, फूट जाए, उनका खर्चा अलग है। देख ले ले, बता कौन संभाला है इन्हें, भीतर कौन टेकी गई। 10 मिनट और लाग जाए यार बस। भाई रे। कोई कौन संभालता। हाँ भाई। इन्हें तो छोड़ दे रे, मैं न्यू कहूँ था, भाभी ने समझा ले भाई। के बात है, के दिखाई दे रहा था सारे ने? दिखाई के दे रहा भाई, वो बाबू काल का भूखा बैठा था पीछे, ना तो उसते रोटी देंदी। अरे थारे बालक भी कहें थे बोली घर का किम्मे काम ना करवांदी, ना क्यां के हाथ लगवांदी, वा एकली दुखी होई रहे यार सारी हाण। मेरी बात सुन, घर का काम की आज संग होगी तो अगली अपना आप कर लेगी। रही बात बाबू की, बाबू के लखण कोन्या रोटी खाण के, लखण हो ना तो आराम तै बोला वो, सरपंच डै सीधा। बाबू के लखण कोन्या भाई। सही कोनी फिर, तन्ने के बेरा कोनी किसा बाबू? भाई मन्ने बेरा जदे कहंदा आऊंगा। चल बाबू की मैंने मान ली, बाबू के लखण कोनी भाई टूक खाण के। घर का काम तो करा देवे, नू बता दे तू। वा एकली सारा घर का काम करा, फिर पलाट का करा, बाड़ा का करा, के के करेगी? मशीन थोड़ी है यार वा। मशीन तो कोनी, पर नू भी देख लिया रो, माणस मर रहा जीवे है। मर रहा। ठीक सै। एक आध दिन की होया करे भाई, आ रही बीमारी। वा जद की आई है, जद की तो मैं यही सुणन लाग रहा हूँ, आज पेट दुख है, आज सर दुख है, आज पेट दुख है। हाथ की बात कोनी, बीमार सै तो बीमार ही रहेगी। तो भाई अरे बीमार सै बीमारी सै ना, तो बताओ भी अगली। नो कोनी अगर चुपचाप दाबी ना काम करे जागी। काम कर ले भाई, इतनी आसंग ना रहंदी ना अपने, न्यारा हो जा। तै भी राजी और तेरी बहू भी राजी। हाँ, असली बात तो यही बोली है ना। मैं भी कहूँ, सारे जीभ ने दाबे ऊपर हैं। मन्ने के बेरा, गेम रचा नहीं नीचे। गेम के करेगा भाई, जब अगली किम्मे काम में ना करवांदी, ना ही घर का हाथ लांदी, तो न्यारे हो जाओ। हाँ, तो कोई बात कोनी, मन्ने दिक्कत भी कोनी, वैसे तो हो जाओ न्यारे। न्यारे होण थारे बसा भी के, सबकी हमने कर रखा है। कोई बात कोनी भाई, म्हारे किल्ले हम तो खेती बाड़ी करके खा लें, हमें कमा लियो नौकरी। तेरे किल्ले 1 लाख कोनी आंदे, किल्ले आधे आधे बढ़ेंगे, ठीक सै? हाँ, तो आधे ले लिए किल्ले, फिर नू भी देख लिए, बाबू का भी करना पड़ेगा। कदी नू सोचता हो कि किल्ले किल्ले ले लेगा। कोई बात कोनी, जब उसके लक्षण होंगे, जब नू ए रहेगा जो गरीब है, तो इसे टूक खाओगा, और सुधर जाएगा, तो रोटी खा दोनों टाइम, तो फिर और आराम से। है भाई, अगर जे यही बात ना, तो नुए किल्ले भी ना मिले। कदे नू सोचता हो कि आराम ते तेरे तो बापू किल्ले दे देगा और आराम ते रह लेगा और बापू ने भी ना रखेगा। आधा हिस्सा मेरा सै, कौन रोकेगा उसने? रोक के दिखा दिए को। आधा हिस्सा। अरे इतनी आकड़ ना पाड़े। मन तो सुन गई भाई, आकड़ पाड़दा तो इतनी आराम तै आकी ना कहूँ हर तेरे ते, बाकी तेरी मर्जी है। बेरा में जिसी आराम ते कहने लग रहे हैं। चाबी भर के छोड़ दिया, आड़ा के बोल दिया बस। जने नहीं कही होड़ी बात होंगी। जांदे पां दिखेंगे किमे कोनी और। पड़न दे मन्ने के सुधरी फूकनी है, फूट जाएंगे। चीज संभाले कौन जांदी, इन्हें न्यारे करता। मैं नु कहूँ, ये कूलर ने दे दो कबाड़ी के और नया ले आओ। तो लुवा दे, मेरे कौन बस की संभालने ये। हाँ तो फिर दे दिया कर, आव जब, ये बात तो थम करोगे, मैं थोड़ी करूंगी। सारी बात मैं ही करूंगा। अरे मेरे पे छोड़ रखी सबकी मैं जिम्मेवारी। क्या हो गया? छो में क्या था रे? छो में क्या होता? सबकी में गला लाग लिया, कोई पछे को नहीं हटता। ठीक सै, इब आया था ले सोमू। आंदी है भाई, मैं हाँ भाई, लग गया लेक्चर देने। बोले, तेरी बहू काम कोन कर दी, नू कोन कर दी, बहाने ले रखा है, न्यारे हो जो, बोल, न्यारे होने की बात आएगी। कह देते, देख तेरी बहू के ल्याई थी, मेरे लिए तो ल्याई थी जब काम ना करती। और रही बात न्यारा होने की है ना, हो जावांगे न्यारा, हमने कोनी रहना। अरे मन्ने कह दी, हो जाओ न्यारे भाई, काल होंदे आज हो जाओ, म्हारा कोई फर्क नहीं पड़ता। ने, रांद कटेगी। अब मैं भी नुए चाहूँ हूँ, अरे इंदौर सह के रे। ए, बात तो छेड़ी दी। कुर्सी भी कोनी बैठण में, क्या के न्यारे होंगे? वा तो बात सही सै, मैंने को बात तो छेड़ी दी। इब करियो ये बात ने गद में ना घेरियो। पर एक बात और है, मैं मेरी माँ ने बुलाऊंगी न्यारा होण तै पहले, ये तो अपने पागल बना देंगे दोनों सारे मिलके। बात तो तेरी भी ठीक सै, क्यों बाबू इसका नहीं, ये साई माती दोनों हैं, सबकी बटोर लेंगे, माँ धर के छोड़े, कुछ भी ना छोड़े। सही करो। जा देंगे, बुला ले माँ ने, माँ बुला बिना फोन काम ले रहे हो के? हाँ, ले रहे हैं फोन। लो। फोन करेगी के? और? और माँ ने पहले बताया थी ये बात। मैं कहा, माँ ने बात से समझाया थी, ये कदे माँ आड़े आके बताओ, फिर आड़े टाइम नहीं मिले। माँ राम राम। ठीक है बेटी, तू चिंता ना करे, मैं या आई, इन्हें तो मैं देखूंगी, तेरे काबू में ना आवे ये। ठीक सै। के हो गया माँ, कड़े जाओ हो? मैं तमन्ना के सासरे जा हूँ। क्यों? छोरी ने दुखी कर रहे हैं और न्यारी करके आऊंगी उसने, नू ना बड़ मा आवे वै। किसी बात करे है माँ, घर में तो चार बर्तन होए तो खुड़केंगे। इब थारा मेरा तो रोज रोला माचे, तो के मैं न्यारी होगी? तू घणा ज्ञान मत देण लाग्या कर मन्ने, कई बार कह रखी है। माँ, मैं ज्ञान कोना देंदी, मैं सिर्फ थमने बताऊं हूँ। अर नू कहा कर, अगर सासरे में बेटी का कोई रोला हो ना तो उठे ते सुलझण दिया कर। तू अपने काम तै काम राख, ठीक सै? तन्ने के क्यां का बेरा है? खुद तै किमे ल्या ना रही, मन्ने ज्ञान देण चाली है। बस आगे पीछे या बात अड़ा दो कि मैं ल्या ना रही, के कोनी ल्या रही माँ? बस एक गट्ठर धने तो कोनी ल्याई और सारा सामान दे रखा है जो मैं बरत सकूं मेरे बाप ने। हाँ तो बरत ले, उस सामान ने सिर पे धर के ना चले तू। मेरे के काम वो सामान है? अच्छा, रुपया के जिंदगी भर धरा रहंदा, वो भी खत्म हो जा रे एक टाइम पे। मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, और ना करे तू। ये भुंडी सी शक्ल ना आ जा मेरे आगे लेके, घर ने संभाल लिए और मैं जाऊं तमन्ना के। तो थारे बेटे ने या बाबू ने ले जांदे। किसे की जरूरत ना है, मैं आप देख लूंगी, ठीक सै? मैं चलूं? बैग की जरूरत ना है, ये पर्स तू ए टांग लिया कर, और लुगाई के आच्छे लागेंगे के ये? यार जब आ जा है, आड़े न्यारी न्यारी चौधर कर रहे हैं सब, बेरा ना के इनके दिमाग में के बड़ रहा है। बाबू, थारे तै कितनी बार कह रखी, वो काम करवा दो, करवा दो, करवा दो। थारे दिमाग पर भाई, एकदम हथेली पे सरसम हरी कोनी होया करे सै, समझा? किल्ला ल्या सां, तने बेरा है कै रुपये चाहिएंगे, अरे एकदम कट्ठे कोनी हो रुपये नू। कट्ठे आ देख तो सही, थोड़े हो बना दे के ना, टाइम मिल जा ना। भाई, बयाने के रुपये तो दे देंगे, वा तो कोई बात कोनी। फिर रजिस्ट्री का टाइम भी आ जाएगा, जित तो सारे रुपये मांगेगा अगला। भाई, पीसे कट्ठे हो जाने दे, फिर ले लें, कोई बात कोनी, और टाइम लग जाए थोड़ा बहुत। ठीक सै बाबू, जब तुमने काम करना है ना, जिते कर लियो। हाँ बेटी। मैं नू कहूँ थी, तमन्ना का फोन आ रहा था माँ के धोरे, और उनके उठे किते रोला राला माच रहा है। माँ उसने न्यारी करवाण खातर गई है। गई सै? अरे, बताई भी कोनी उसने, वा किस तरह चली गई एकली नू? मन्ने कही थी, थमने बेरा मेरे तो बोलते के साथ सिर पर चढ़ जाए, मेरी क्या माना थी, लेकिन अच्छा कोनी हुंदा बेटी के रोले में माँ का बोलना, कड़े शोभा दिया करे। अरे तो मन्ने बता दिया रे, दीपक ने बता दिया रे, और उसका हिसाब भी के सै? बताओ तो अच्छे कोन्या, जो मन मा वो करे सै माँ तो। और भाई, लुगाई का के बेरा, उड़े जाके के रगड़ कर देगी और के बात कह दिया अगल्या ने। लुगाई की कोई जबान थोड़ी होया करे। हाँ भर के नाट जाए एकदम में, हैं? ये उठ जाके करे आओगे फैसला, फिर थोड़ी देर पाछे नाट जाएगी। मैं तो कोनी गई ना, मत कोनी करके हिसाब। अरे तो उसने शर्म आनी चाहिए, वा गई है क्यों? उसका जाण का के हिसाब सै बता? ये बताओ के करा तो ये? के करा भाई, बेटा तू जा, हैं? तने बेरा है उसका तो। मान लेगी मेरी, मानना तो कोनी खरे। अरे मानना को ना, लेकिन बहुत ज्यादा फर्क पड़े सै। तमन्ना तो मानेगी थारी, माँ ना मानेगी तो माँ तो भी किसी की ना मानती। ठीक सै, हाँ। मैं जाऊँ गल गल। ठीक सै। जाके आ, और बाबू ने ले आइए तू, ठीक सै ना? तो अड्डे ते भी कोन पहुंची होगी। मैं नु कुछ सारे अड्डे काम करे सै, आपे चौधरण बणी हांडे सै, किसे ने बुझे ना, ताजे ना, बता। छोरी का मामला सै, उड़े जाके के करेगी बेरा ने। बतावां बाबू, थमने डोर ढीली छोड़ राखी है। तो भाई डोर को ढीली छोड़ राखी ने घणी ए कहूँ सूं मैं, मानने तो कोनी, बेशरम हो रही सै, बिना काम बता गई सै उड़े। न्यारे होण ना, न्यारे तो गाम बस रहे न्यारे हो के, पर हिसाब होया रे तमन्ना, न्यू कोनी होया जाया करे बेटा न्यारा। वाह, हम कहण लाग रहे हाँ, हिसाब होया करे, अर हिसाब कराण खातर बैठे हैं आड़े। बाबू, सही तो कहण लाग रही, आज तो राजी राजी न्यारे होण लाग रहे हैं, काल नै लठ बाज जाएंगे, इससे बढ़िया कर दियो ना न्यारे थारे के। हो जाओ तो भाई। हो रहे हैं, पानी के किल्ले नु का मैं लूंगा, और टिब्बा वाले क्यों? हम क्यूकर लेओगे? क्यों फिर तू क्यूकर ले लेगी? तो तू क्यूकर ले लेगी पानी वाले किल्ले? थारा राम लाग रहा के? हाँ, तू ही रहेगी फिर तो। ए, रुक जा, मैं बता दियो कौन लेगा पानी वाला किल्ले। भाई अमित, बात न्यू है, देख बेटा, तू नौकरी लाग रहा है, यो खेती करा है, तू खेती भी नहीं करता, पानी वाले किल्ला का के करेगा? पर पानी वाले किल्ले यो ले लेगा, दो मण दाणे इसके ठीक हो जाएंगे, यो डवाल भी लेगा। नहीं, नो बता बाबू, नौकरी लग रहा तो कुछ भी ना देवे, क्या जरूरी है मेरे देना? अरे किमे ना देने की बात कोनी, टिब्बा आला का भी उतना ठेकाणा है और पानी आला का भी उतना ठेकाणा है। तने तो ठेका ने देने हैं, तू खुद तो करता ना खेती, और यो छोरा खुद खेती करे है, जै तो कहूँ हूँ। बाबू एक काम कर ले, यो नु घर पानी आले किल्ले दे दे, इस तो पानी आले दे दे। इस घर में मैं ले लूंगा, प्लाट में यो बना लेगा खुद का घर। क्यों बना लेंगे? ना, थमने पानी के किल्ले भी चाहिए और थमने बण्या बनाया घर भी चाहिए। हाँ, तो अपना हिसाब सर रहा है। तो हिसाब मेरा था, पंचायत बैठी पाओगी। राजा माँ, राम राम। राम राम चौधरी। राम राम बेटा। राम राम मौसी। हो रही थारी राम राम है। क्यों छोरी ने दुखी कर रहे हो? क्यों फांसी चढ़ा रखी है या? ए चाची, एक बार बैठ के बात तो कर ले। इब्बे तू आई है, कौन सी फांसी पर टांग रखी है या? फांसी पर तो हम रहण दे, बातां का मन्ने सारियां का बेरा है, के चल रहा है इस घर में? की सुनी है, कदे म्हारी भी सुनी के तेरा बैठ ए सुनीता, तो मैं तेरी क्यों कर सुनूं? अपनी बेटी की सुनूंगी। तो कवा भी मत ना फेरना, सुने तो। ए रुक जा, ए बावली। मैं चौधरी ते बात करूं ना, तू क्यों बीच में टांग अड़ावे है? चौधरी, आराम ते बोल ले। हिसाब सर की बात कर लेण दे एक बार, के होण लाग री, के नहीं होण लाग री। के कौन से बात करण दोगी? तो उसने चुप करा ना बाबू। ए बेटी, मेरी माँ आई जब तू चुप हो जा बेटी, स्याणी है। बात सीधी सी है, थारे खानदान में कोई इतना धन नहीं ल्या री जितना हमने म्हारी बेटी ती दे रखा है, तो या काम का हाथ क्यों लावेगी? थारे घर में सदा इसे बात का रोला रहा है। क्या है? चौधरी और भेज देती फिर गैल की गैल। ए सुनीता, तू क्या खातर है फिर? देख, क्या बकरियां का बातें लाओगी? इब चौधरण आगी ना, आप फैसला कर देगी। चौधरण स्याणी भी है, समझदार भी है, हम तो के बेरा बावले होंगे। देख, इब ये होण की कहन न्यारे, काम ये अपना अपना कर लेंगे, काम का रोला ही खत्म होण लाग रहा है। तो ठीक सै, राड़ ते बाड़ अच्छी, न्यारे कर दो मेरी छोरी ने। वाह, तो बात सै चौधरण, मैंने कहूँ पाणी आले किल्ले यो ले लेगा सोमड़, और टिब्बे आले तू ले ले, बता सही सै के ना चौधरण? यो बहुत बढ़िया फैसला करया तने, पाणी आले यो ले लेगा। क्यों? यो नौकरी करा अमित, यो खेती करा सोमड़, यो उनने बो लेगा और टिब्बा आले ले लेगा, तो इसका तो बरोबर सै, खेती तो इसने करणी ना। नौकरी करा है तो अगला की किस्मत, और नौकरी करे इसका मतलब न्यू थोड़ी है कि अपना हक किसे और ने दे देगा। दांदा बाज रहा है, नौकरी छुड़वाऊंगा ये। मखा किल्ले ले ले भाई पाणी आले, फिर वाए बात, फिर पीछे घर बनाना पड़ेगा, उरा मैं रहूंगा। हाँ, तो फिर घेर में रह लेंगे, नया घर बना के दो। लगाओ। अच्छा, पाणी आले किल्ले भी। तो इसमें तो बाप का लाग रहा है। सीधी बात है, नौकरी लाग रहा हो राम राम बेटा, और चाहे ना लाग रहा हो, मेरी बेटी पूरा हक लेवेगी। पूरा तू भी आ गया परिवार आ रहा बाबू, फैसला करा। ले। आओगा क्यों ना? अगली की बाहण का घर उजड़न लाग रहा। उजाड़न लाग रही सै तै, किमे तो शर्म कर ले माँ। इनका घर का फैसला तू करण क्यों आई? ये अपना आप करेंगे। इनका घर ना आदमी कोनी। अरे बेटा। क्यों? थारे घर ना आदमी कोन्या? आदमी सै। सुटन के काम करे हैं। तो इनके घर में हमारी बेटी आ रही है। इनका दो छोरे सै, दो छोरे ने ये कुएं में कोनी गेरे, दोनों बराबर रखेंगे। ओ बेटा, तेरी माँ कर जा ना फैसला, तो भी ठीक सै, हमारे घर में शांति तो हो जाएगी कम से कम। बात इसी है, थारे घर का फैसला थम करोगे, ना कि हम। ठीक सै, थारे दो छोरे हैं, थम किसे किसे हिसाब तै क्यूकर फैसला करो। तू किसी बात करे दीपक? हक की बात करे, तुम्हारी जरूरत है ना पड़े बीच में बोलने की। ये हक की बात अपना आप करेंगे, ठीक सै, इनका काम सै। भाई। छोरी आगे तो माँ फोन नहीं कर देगी, इसा खातर, बंटवारा खातर। दीपक है, यो हिसाब किताब हो जाने दे, एक बार फिर ले जाइए ना। फिर आगे कौन करा अब बात इसी है, जुड़वाए हाथ, ठीक सै। मौसा, थारा हिस्सा थम करो। बेटा, जब किसी बात करे जाओ। फैसला हमने ना करना। बात खत्म। दीपक, तो फैसला तो तमने करना पड़ा है भाई, क्योंकि बेटी ससुराल की बात पीहर में पहुंचा दे ना जी, फैसला पीहर तय होया करे। तो मौसा, इब हम कहने लाए इधर दे, तो थारा फैसला थम कर लो, ठीक सै, चल माँ। चाल, ऊपर चाल उल्टी। माँ। अरे, चाय पानी तो पी ले दीपक, पास चले जियो बेटा। ले, मेरी माँ और भड़का दी भाई, भड़का के भेजा था, नहीं बात इन ना करया फोन। फोन तो थम करो 24 घंटे अपने काम और फिर भड़का हमने दिए बाबू। करा तो गई बात, म्हारे घर के हैं, ये भड़काने वाले काम तो थारे हैं। बात सर के ऊपर जा ली कदी, ठीक सै। बात इसी है, तेरे जो बता है ना, उसे हिसाब किताब पर लिया बस। बाबू तो फैसला करण लाग रहा है, बाबू का फैसला न मानता भी कोनी हो, और फैसला भी बाबू कन करवाओ है। कर दिया बाबू ने तो फैसला। दे बेटा, फिर भी तेरा भाई सै, और भाई न्यू कहा कर, दूसरी बाह होया करे, पाणी आले किल्ले यो बोलेगा। बस बाबू, बहुत होली है, हमने जो कही है ना, फैसला नुए होएगा। पाणी आले किल्ले म्हारे, और यो घर भी म्हारा, जब तक नहीं बन जाए नया। बस, यो फैसला म्हारा। भाई, बस जब ताई नया बन जाए इतना नहीं, फिर परमानेंट राख लियो। यो टिब्बा आला बोलेगा, दिखायो भूखा मर जाएगा के। अरे, के मैं भी ना सोची, कि मैं भी शर्म ना आंदी अमित ने। रहण दियो ना, क्यों लड़ाई ने बढ़ाण लाग रहे हो? जिस तरह ये चाहवा है ना, कर दियो ना नुए। कर दिया बेटी, कह तो दी। देखे भाई, टिब्बा आले बोलिए, अर उड़ा बना लिए। भगवान जिसकी साबत नीत हो ना, उसकी हमेशा सुण्या करे। सारे काम होंगे, उड़े भी बन जाएगी तो छाया। बना लूंगा बाबू, तेरी तो बूझ ले यार, किस बड़े रहेगा? भाई, उनका नहीं पार पड़ेगी मेरी, मैं तो थारे कने रह लूंगा, एक खांदा आधी खा लूंगा, उसमें संतुष्टि है बेटा। क्यों खा लोगे बाबू, पेट भर के रोटी खाइयो। अरे जितना तुम फैसला लेओगे ना, वो हमने मंजूर है। ये बेटी ले लिया फैसला, धर लियो अपने गला नु छान में, और के होगा? छोरा गए ने भी घणी देर होगी। छोरी का रो रो के बुरा हाल हो रहा होगा। छोरी की बच्ची, तने के जरूरत थी उड़े जान की? छोरिया घर बसण देगी कोनी? और किसने करया है इस चीज का तने बेरा सै माँ? उस दिन समझाई थी, तै बीच में ना पड़े उनके। अरे, तेरे जाण का हिसाब ए कोनी उड़ै। हमने बता, दीपक ने बता दिया, मन्ने बता दिया रे। उठे सरपंच बनी बैठी थी, ठीक सै, हिस्सा मैं करूंगी, मैं बताऊंगी कौन सा सौदा किसने के लेना है। हाँ, या तो चौधरण पाक री सै ना अपने आप में। उस बूढ़ा आदमी की बेइज्जती करा के दी। बेटी के सासरे में इतनी चौधर अच्छी कोनी होंदी। तू तो होगी होगी ना राजी, सिखा के खंदा दिया यो, हैं? तू तो न्यू ए चाहवै है अक मेरी बेटी इस घर में बड़े ना करे। अरे इसने क्यों कहण लाग रही सै? गलती सारी तेरी सै। क्या गलती कर दी मैं? म्हारा मुंह हाथ कोनी फूक सके थी। कुदरती पूछ ली इसतै, माँ कड़े सै, फिर बताई ने, माँ तो उठे गई, फिर गैल गैल गा तेरे। थारा बेरा मन्ने क्यूकर बताई है इसने, या तो चाहवै ही न्यू है अक तम मन्ने मारो। आप मन्ने बेशक अपनी बहू समझो, लेकिन मैं आपने अपनी माँ समझूं, ठीक है? और मैं आपने इसी मारे बताऊं कि सही के गलत के, लेकिन आप अपनी आदत तै बाज ना आते। कोई बात नहीं, आप मन्ने ताश। बेटी का घर तो जब बसाऊं ना, जब तू बसण दे। बसाण खातर गई थी उसका। रे बसाण दिया गेल गेल। बसाण खातर कोनी, उजाड़न खातर जा रही थी, हैं? उसकी बेइज्जती करवाना थी टिंगरी की तै। अखरा माटी उसकी भी होगी ताकत, तेरी भी होगी जिंदगी में, देख। इसने के बेरा इस बात का? अरे बहू तने के कह सै? तुम किसे फुट्टी कौन सुआवया? किसे बाप अर भाई हो, तमने अपनी छोरी ना दिखती? रे छोरी सै तो हमने बतावां रे, हम जावां रे, हम ही चौधरी तै बात करां रे। ये बात माँ, आगे तो जिंदगी में छोरी तै बात नहीं करनी है, ना उनका घर जाना सै, ठीक सै? या कोई फांसी ना है। फांसी है मेरी। और कोई बात होगी ना, पहले हमने बताओगी, समझ गई? अपना आप बननी सै लाट साहब, सब किम तू कर ले। के बताऊं? फिर म्हारा के है? फैसले कर सको हो तम, मेरे ऊपर चिल्ला सको हो। चिल्ला। किसके सिखाई तै? सिखाई या बेचारी किम्मी कोनी के, समझ गई? तेरा फितूर बढ़ रहा है दिमाग में बिना काम का। उसका घर है यो। रहण दे बस तू, इनका आगे ही बात अच्छी बन के मत दिखावे। ये मैटर थोड़ा ताजा ताजा है, नॉर्मल होया पाछे सब कुछ ठीक हो जाएगा। आप इतने हाइपर ना हो, फिर बीपी हाई हो जाएगा थोड़ा। रे मानने कौन है? बीपी हाई तो मेरा तू रख है, जब तू ना बोला तो मैं ठीक ना हो जा। देख की ढाल करण लाग रही सै, कती कोन समझदी। बेटी, तने बेरा है इसका। हाँ भाई, कोई बात हो ना, हमने बता दिया कर, इसते बोल्या ही ना कर। इसने तो इसी लागे सै तने, जाणे तो कुत्ता ने ईंट, बेरा कोनी के चल रहा इसका दिमाग में, नाश करके छोड़ देगी। इसमें भी किमें न किमें दिक्कत आंदी रहे सै। ठीक है, ठीक करवा के लाऊंगा आज, कहनी पड़ेगी उससे। अरे, के देखा दीपक? बाबू, देखो के था, झंडी लगवा के लाया था कल। हाँ। पर घर ना पाछे कोरे झंडे लाग रहे अपना घर। कोरे झंडे लाग रहे सै? के कर है तू? गाँव बताओ ना। कहूँ सूं, माँ कोन जीण देंदी, अरे बढ़िया ने खराब माटी करा के है। भाई, बिन काम की बात करे सै। उसका तो रोज का काम हो गया। इब घणी है तो कह ली, मानने कोनी, बता के करां उसका। बाबू, करना तो के है, एक काम कर दियो, तेरी बहुड़िया न्यारी होण की कह है, हमने न्यारा कर दे, कुकरे कुकर करके ने न्यारा कर दे। बेटा, न्यारा की तो के बात करे सै? अरे तू एक का छोरा सै, और किस ते न्यारा कर दूं? पर रांड समझे कोनी। मैं न्यू कहूं सूं, आपके टूक तो खोवेगी, मेरा के भी लाले करेगी। बात तो वाए सै, मने भी शर्म आवे सै, गांव वाले कहेंगे एक टिंगर था, वो भी न्यारा होके बैठ गया, मेरी भी जात जाएगी। पर बाबू करूँ के, मजबूरी में कहनी पड़ी आज भैया बात मने। अरे बात तो ठीक सै तेरी, अर बहुड़िया की बात भी ठीक सै भाई, 24 घंटे आर लगाई रखन है, वो के करे बेचारी? देखो बाबू, बात कर दे हो तो कर लो, ना तो मैं बता दियो भाई। शांति में सामान सामान लेके ना न्यारा रह लूंगा। एक दो दिन रुक जा तू, और मैं बात करूंगा। और बात नहीं, वो धमकानी पड़ेगी, जिद मानेगी, ना मानना कोनी। बात तो कई बे कर ली, अक तू है ना बहू की गेल ना दाब्या कर, ना दाब्या कर। जाके कर लो बात, फिर मैं अपने हिसाब से काम बात करूंगा। मैं न्यू कहूं सूं, या तो बैठण कोन दे लोगां में, ना किसे जोगा छोड़ दे। ठीक है, आराम तो चाहिए भाई। मानती तो कोन्या। हाँ, टेंशन ना राखी दिमाग में, मैं करूंगा बात। ठीक सै। हाँ, और बात के मैं समझाऊंगा सुथरी ढाल, न्यू थोड़ी पार पड़ा है। सुना के? हाँ। खड़ी हो, रोटी खा ले, जा। रोटी बना फिर। स्याणा, आज मेरा पेट भूखा था, तो मन्ने रोटी ना बनाई, पर न्यू है मैगी धरी है, मेरी भी बना लियो और थारी भी बना लियो, भूख लाग रही है बहुत तेज। चल। कति आसंग कोनी सच में। गोली ले लिए तो बनाऊं मैं। ठीक सै। सुना है के? कोनी सुनदा? सुनन लाग रहा है। अच्छा, रोटी खा ले। क्या की रोटी खा ले हूँ, मुंह क्यों लटका रखे है? मुंह लटका है, और के लटकेगा? बननी थी, वा बन ली। कौन मर गया? बाबू तो ना मर गया? मरया कोई कोनी, इब हम मर गए। गोल गोल ना घुमाओ बात, जो बात सै ना, वा बात बता दे सीधी सीधी। के बात बताऊं, मेरे तो जीभ कांपे है बतांदी होड़े भी। नौकरी की बात आएगी, पिछले महीने कई छुट्टी मार ली और साफ साफ कह दी मैनेजर ने, अक नौकरी पै ना आइए आगे। क्यों? तन्ने मजबूरी में मारी थी ना छुट्टी तो। मजबूरी अपनी थी, उन्हें के मतलब मजबूरी का है? कोई किसी की मजबूरी ना देखता। नौकरी गई तेरी? चली गई बस। घर का खर्चा कुकर चालेगा, गुजारा कुकर होगा, के करांगे इबे? यार, पहले घणी भड़क है दिमाग में, इब तू और लाग दे सुनाण। और तो मन्ने तो चिंता होएगी ना, घर में तो मैं रहूं हूँ, 70 चीज चाहिए है, कित तै ला देगा मन्ने? देखांगे वो भी, और किते बात कर लूंगा मैं, जब रोटी खा लिया दे, भूख लाग रही है। भूख तो मन्ने भी लाग रही है, रोटी राटी मेरे पे ना बने। सवेरी जो मैगी खुआई थी ना, वाई खा के बैठी हूँ मैं भी। नू कर, तू ये बना ले, ऑर्डर करके मंगा, मेरे बस की बात ना है। मैं आप पे तेरी बाट देखण लाग रही थी। यार, किसी बात करण लाग रही है, नौकर काम चलेगा, रोटी ना बना रखी, के टाइम हो रहा है, ये मैं रोटी बनाऊंगा? तो और कौन बनाओगा? दूसरा आदमी कोई दिखा है घर में? अपना तो बस की बात कोन्या। ये ले, ये दोनों हाथ खड़े हैं। ठीक सै, बनाऊं। और पहले सिकती मन्ने ही दे दिए। ठीक सै। भूखी मरूं हूँ, इसा ढूंढ में ब्याह दी। ओए राम रे। मैं भी सुम्मड़ के गेल चला जांदा, ठीक रहंदा। दोनों बालक उड़ै दुखी होंगे बेचारे, सामान तार दिया नी। उड़ै के खा था इनने, गुद्दड़ पड़े हैं, ये दो तीन खाटली पड़ी ही, यो तो रह गया, पाछा का ले जांदे आण की। बाबू। अरे, आज इतना बड़ा आदमी, अरे सुदामा वाली झोपड़ी में किस तरह आ गया भाई? टोंट ना मारो बाबू, बात करण आया हूँ थारे ते। मैं क्या टोंट मारूं भाई, सही तो कहूँ हूँ। ये बाबू तै के बात करनी रहगी? दाऊं घर ले लिया, पाणी आले किल्ले ले लिए, और के चाहिए? ये बाबू धोरै किमे ना बच रहा भाई, किमे लेण आया तो? बाबू, लेण कोनी आया, बताणा आया हूँ थारे ते। घणा दुखी हो रहा हूँ, नौकरी छूट गई और ना थारे बालक किमे काम कर दे। तो फिर भाई, बाबू ने तेरे घर ना चाल के काम करना पड़ा के गोबर बुहारी का? जिद आया है के? बाबू, काम भी कोनी कहंदा, समझ कोनी आती, मैं करूँ के, किमे कोनी रास्ता दिखदा। भाई, ना रास्ता दिखदा तो बाबू धोरै के इलाज है? बाबू धोरै पैसे अच्छे हैं कोनी, तने दे दे, कोए काम वाला ला ले तू। बाबू। अपना करो। अर तेरे के मैं समझ में ना आंदा, तो बहू का आ जाएगा समझ में, वा घणी स्याणी है। अर ना फिर तेरे सुसराड़ियां ने बूझ ले, वह बता देंगे। ओली बात करण लागे बाबू तुम तो। मैं तो कोई ओली बात करता ना भाई। मैं थारे पर सलाह लेणा आया था, करूँ के बस। भाई। किमे चारा कोनी दिखदा, मेरा कोनी, टेंशन रहे दिमाग में, कित जाऊँ, कित ना, के करूँ। बाबू धोरै तो आप भाई कोई चारा कोनी, अर ना कोई सलाह, ठीक है। बाबू ने तो आप आले टूकां का एहसास हो रहा है, हैं? वो छोरे का किल्ले में दाना भी ना होया, न्यू कह दिए पाणी आले किल्ले दे दे। वो छोरा तो गया ही वो दूसरा गाम में, किल्ले लिए हैं ठेके नै, उड़ै ले गया सामान, अर किमे बच रहा है, वो ही ले जाएगा। बाबू तो थमने दिखण है, अर वो छोरा अर वो बहू दिखण है, ठीक है। इब थारा सुख शांति हो जाएगी, इब रह लियो उरे भी, इसकी जरूरत हो तो, ठीक सै। अर वो टिब्बा वाले किल्ले ने बोलिए, वो तो जै घणी भूख मरी आ रही है, तो वो छोरे तो मैं कह दूंगा कि मना ले तेरे कन, ठीक सै। ये बाबू दिख गया है। अरे कही थी, कम से कम रे भाई कानी देख ले, जब तक ना मान के लुगाई की और सुसराड़ियां की। छोरा क्या ही मनावड़े ना था। आज सलाह बाबू कन लेण आया है, उस दिन बाबू की सलाह मानी है कोनी, आंख मीच गया। भाई न्यू दुख पाया कर, जब बड़ा ही बात ना मानना तो। ये पाए जा, बाबू का कोई चारा कोनी। उन छोरे ने मैं दोबारा विपदा में नहीं घेरना चाहता, बेचारा पहले ही घणा परेशान सै। सुना है के? के? के करे है? के मैं भी करूँ ना, के करूँ? ले, के बना है? के सारी हाण खाण पीण की बात करे जाओ, और भी किमे बात कर लिया करे। के तेरा पेट भरता ही कोनी? पेट को तो कोनी भरता, ठीक सै, भरदी ए कोनी तू पेट तो, किमे खाओगी जब पेट भरेगा। रही बात काम की, एक बार देखिए कुकर सुखलाल मास रहा है, किमे कर भी लिया कर। मेरे बस की बात ना है। बस की बात ना है? मेरे ते काम ना होवे, न्यू ए सुगल पेड़ा माचेगा, ना मेरे ते रोटियां का होवे, ना मेरे ते घर घेर का होवे, किमे ना होवे। मतलब तेरे पे काम बणै ए कोनी, तू करे कोनी काम? हाँ। हैं? हाँ। काम करूंगा तो मैं करूंगा। और कौन करेगा? काम तो आप ही करोगे। बात तो भी सही है। क्योंकि मन्ने समझो हो, तो मेरी मदद कौन करेगा फिर? तेरी आसंग कोनी दी। हाँ। हैं? वो भी तेरे पे काम कोनी बनता। कोनी? जी भी घाट करे काम करने। हाँ। चल कोई बात ना, पड़न दे काम को, तो काम तो बणे जाएगा अपना। कोनी? एक काम कर। हाँ। तू तैयार हो ले। क्यों? चल, तेरे घर ना घुमा ल्याऊं। तैयार हूँ तो मैं। तैयार है के? और? बैग उठाओ ना। चल आ ना। बैग क्यां ने उठाना है? तो घाल ले एक दो लत्ते। घणे पड़े हैं उड़े। रहण थोड़ी जा रहे हम, मिलण जा रहे हैं यार। अरे न्यू है, 5-4 दिन थोड़ी बहुत घूम लेगी, फिर लेगी। पड़े हैं तो, ब्याह ते पहले सूट पहरा करती, पहर लूं। अच्छा, चल तो फिर मैं भी तैयार सूं, न्यू चलां, चल। बंद कर दे, गेट तो बंद कर दे। ये बंद हो ले। मेरे ना जुकाम लागेगी और कसूता नाक में वो हो रहा है अजीब सा। हैं? दवाई भी लेते होंगे आते। कोई ना, दवाई ले ली, चल दवाई दवाई दूंगा। हाँ जी, कोई फायदा कोनी हो रहा। सीधी बात है। माँ, मैं अपने घरां जाऊँ 2-4 दिन खातर। फिर 2-4 दिन खातर क्यां तै जा है? परमानेंट ए चली जा, तेरी जरूरत भी किसने है अड़े? परमानेंट ही चली जाएगी, ठीक सै, फिर हो जाएगी राजी, मैं भी चला जाऊंगा गेल इसके। तो तू क्यों जा इसकी गेल? के फायदा उरे रह के ने? फिर तो मेरे ते वही बात करेगी जो इस तै करण लाग रही थी। हाँ ठीक सै, न्यू तन्ने जोरू का गुलाम बनना है तो जा ही जा। ठीक सै। ठीक सै, तेरे तो बताना समझा दे। बता। अपना तमन्ना, राम राम बेटी, ठीक है के? राम राम। ठीक सै जीजी। आजा, आजा, ये माँ तो आजा, मिल ले, गले लाग ले। मिलण ही आई हूँ मैं। हाँ, ठीक सै, मिलण खातर आई तो दाम मिल लिए, फेट लिए, ठीक सै, हम तो जावां फिर। मिलण खातर कोनी आई। जान दे ने। मेरी बात सुन ले पहले पूरी। के बात साहब? माँ, मेरे बस की कोनी है राखणी, ना तो किमे काम करदी। चल मानू हूँ, पहले हमारी सारी फैमिली कट्ठी रहा करदी। इब तो हम दोए जणे हाँ, ना रोटी बनांदी, ना घर का किमे करदी। कौन रखेगा इसने? थारे पे सुधारी जा ना, तो तुम सुधार लो, अरे नहीं तो मन्ने तलाक दुआ दो, तलाक ले लूंगा मैं तो। छक लिया इस तै कती। कौन सी बात आ गई इसमें? काम किसी माणस पे ना भी बने, कोनी बनता मेरे पे। अरे बेटा, बालक सै, आप आदत पड़ती ही पड़ेगी इब। हाँ। कद पड़ेगी वो आदत? ये बालक रह रही क्या? घर ने न्यू बेरा, घर ने कोई कोनी काम करनी और रोटी पानी तो बना सके है, और सारा तो मैं बतेरा लगा दूं। नणदेव जी, मेरी सासू न्यू सोचा करती कि अगर बहू धन लेके आओगी तो वह काम ना करे, और अगर मैं धन ना ले आई तो मन्ने काम करना पड़ गया। अरे अपनी बेटी का धन दिया था तो वह काम ना करे। ये कौन सी किसी लुगाई है तू? अपनी नणंद का आपा उजाड़न लाग रही है, बटाऊ ने भड़कान लाग रही। मेरा उजाड़ दिया थमने। तेरा मन्ने उजाड़ा है, तू उजाड़ रही है आपे। अच्छा। माँ, तमन्ना का या ना उजाड़ दी, तै उजाड़ा है, और तन्ने ये सारा काम कर रखा है। मैं तो कदे बात भी ओ बेटा, हाथ जोड़ू, मेरे सिर पे ना चढ़ो, ले जा इसने तेरी बन्नो ने, जा। कोई बात करने का, निकल ले। अरे माँ, तेरे तो बता दी है, राख लिया अपने ने। जब सुधर जा, काम करण लाग जा, तो मन्ने बता दिए, ना तलाक तो इब ले ले, इब साइन मार दूंगा। राम राम। राम राम बेटा। हाँ तो ठीक सै, म्हारी छोरी म्हारे पे के बोझ सै, के इन्हें राख ना सकते? हाँ तो बस तो ठीक सै, राख ले, नहीं बोझ है तो, पर म्हारे पे बोझ है यार। नू थोड़ी बोल्या करे बेटा। जान दे ने। जा, 360 पर जा। ए छोरी, के कहण लाग रही है? तेरी माँ की सिखाई है माँ के ने? श्याणा, तू तो बस रहने दे बेटी, तू टेंशन ना ले कती। हम रहे, जा तू कर ले आराम। अरे हम रहे, छोरी की पाल पड़्या करे के, वो तो सासरे में अच्छी लागे सै। तो एक बात बता, वो बटेऊ आड़े छोड़ गया, मैं भी धक्के मारूं छोरी के? अरे बटेऊ तो इसने छोड़ गया, अरे वो बेटा वो बहू ने लेके चल्या गया। तने के काढ्या बता, नू कहा करे घणी स्याणी दो बा पोवे और फिर भी भूखी सोवे। तने छोरी का भी उजाड़ दिया और छोरे का भी उजाड़ दिया, के मिल्या? मन्ने क्या में उजाड़ दिया? और किसने उजाड़ दिया? सारी करतूत तो तेरी सै, बिघन की जड़ तू है सै। जब तक छोरी का नहीं जा तो या उरे नहीं आवे, और जब बहू से एड़ी नहीं लावे तो बहू छोड़ के नहीं जा। बहू गेल मन्ने के एड़ी लाई है, उसने एक आधी बार टोक दिया करती, उस बात पे ही छोड़ के चल्या गया। तन्ने? अरे किसा बेटा होया, अपनी माँ ने छोड़ गया बहू खातर। रे 24 घंटे सीळा पाणी कोन पीण दिया, सारी बातां बेरा सै मन्ने, अर घणी समझाई, स्याणी मान जा, मान जा, मान जा, ते ना, तै नहीं मानी। इब तेरा ठोकर लागी है ना, इब मान जाएगी तू। क्यों? छोरी तेरी छाती बैठी रहेगी, बेटा बहू बोले चल, बस बैठी रह अड़े। ठीक है श्याणा, मन्ने अपना घर अपने हाथां उजाड़ लिया। आज ना बेटा अर बहू मेरे धोरै, अर बेटी का घर उजड़ गया, वो आड़ै आण बैठी। मेरे पै बहुत बड़ी गलती होगी श्याणा, के करूं, कुछ समझ में ना आ रहा। अरे समझना तो पहली चाहिए था तन्नै, ईब के सै? हैं? ईब तो जा ली बात। ना श्याणा, मैं अपनी गलती नै सुधारूंगी, अपने बहू बेटा नै उल्टे ल्याऊंगी घर में, अर बेटी नै भी बसाऊंगी। अच्छा। चाहे मन्नै उनके पाँव पकड़ने पड़ियो। तू इसा व्यवहार रखेगी ना, तो ना तो बेटा बहू आवैं, अर या ना छोरी उड़ै जा, समझ गई? ना श्याणा, इब पाछै इसी गलती ना हो। गलती ना हो। अरे पहले समझ जा यार, तू कोई बालक कोनी, बड्डी स्याणी घर में थी, तन्नै तो घर बांध के रखना चाहिए था, लेकिन तन्नै तो घर के बारह बाट कर दिए। इब माथा पकड़ के रोई जा उरै। अर आवैं तो मना ल्या, अर मेरे हिसाब तै तो आवैं कोनी। क्यों? तो सही सी बाड़े आण के करेंगे आके नै? फिर वो करेगी तू। मेरे बालक हैं वे, अर जब मैं खुद उन्नै लेण जाऊंगी तो के वे आवैं नांगे? तन्नै या पहली कोनी सोची, तेरे बालक सैं, या पहली सोच लिया रे, तो या बात तै कोनी मना रे। वे के किते दूर गए होंगे, मैं ही बुलाई। हाँ, जा, जा, जा तो। ये भी ऐसा पछतावा करै सै।